एकदम सजल बा चारों तरफ से देलू दरदिया हन्ना है या रनिया है देलू दरदिया हन्ना। बहुत मजा आ रहा है यहाँ। नमस्कार प्रणाम। जो भी हमारा का देखा था या सुना था 10 मिनट जोड़ के गोरला अपन भैया लोग के हमारे पिंटू परवाना राइटर जी इन्हों के 10 मिनट जोड़ के गोरला अपन प्रणाम नमस्कार। पूरा छठ व्रती लोग के प्रणाम बा। पूरा पब्लिक के पूरा सेवा में आदमी छठ घाट में कुछ हाजिर नया बा। धमाका हो भैया, कुछ नया धमाका नया धमाका लेके आओ तो इंसान छठ आई सभी हमी के जन गीत आ रहल बा उ रोलिंग के आगे दू कड़ी हम पेश करे जा रहल बानी। ई गीत के रोलिंग गीत के हमरा पूरा विश्वास बा कि बहुत बढ़िया एक रोलिंग प्रणाम देम लगी। तब साहेब लहरी गीत के दू कड़ी रुआ तनी सुना बहुत जल्द ही गोवा लोग के सामने सुने के मिली हमारा आवाज में। देलू दरदिया हन्ना है या रनिया है देलू दरदिया हन्ना देलू दरदिया हन्ना या रनिया है देलू दरदिया ना कि भतर के नाम लगैलू हरदिया कि देहली दिल में दरदिया ना कि भतर के नाम लगैलू एकदम सजल बा चारों तरफ से घाट एकदम सजल बा पूरा मौज मस्ती सब कोई कर रहल बा। पूरा टीम के साथ आदमी बा एकदम अच्छे से यहाँ पर रॉकेट चल रहा है पटाखा। आइए बहुत मजा आ रहा है यहाँ पर पटाखा बजाओ थोड़ा सा।